त चलो संगवारी हो, आप मन ला मैं सुनाथंव एक ऐसे कहानी, जेन ला आप मन आज तक नहीं सुने होहू और सुन के हैरान हो जाहू। परेतिन के अधूरा बिहाव हमर कहानी के नाम हे। बहुत पुराना बखत रहिस, छत्तीसगढ़ के धरती म बसे एक छोटे से गांव रहिस, जेमे एक झन पितऊ नाम के लड़का रहत रहिस। और वो गांव ह पूरा पहाड़ी तरफ से घिरे रहिस। अउ जैसे ही सूर्य के किरण पहाड़ी म परय, गांव वाले मन सब अपन-अपन काम म निकल जाय। कोनो खेती करे बर, तो कोनो ह वही खेत में मजदूरी करे बर, तो कोनो अउ दूसरा काम से अपन-अपन घर से निकल जाय। पितऊ जेन लड़का रहिस, ओखर काम रहिस अपन गाय गरवा भैंस उस ला चराना। अब जैसे कि यादव मन रहिथे ना, वैसने टाइप में वो पितऊ काम रहिस। पितऊ ह अपन गाय भैंस ला ढीलथे अउ सरकरी गली, पतला गली से गांव से बाहर जंगल की ओर निकल जाथे। जब वो ह जात रहिस, तो लइका मन ह ओकर पीछे-पीछे गाना गुनगुनात रहिस अउ पितऊ ला गांव के बुजुर्ग मन के कहे बात ला कहिके चिढ़ात रहिस। "देखबे पितऊ भैया, तोला परेतिन उठा के न ले जाय," ऐसे करके लइका मन चिढ़ात रहिस। पितऊ ह अपन मने मन म, "मोला का परेतिन ह उठा के लेगही, मोर तो कामे गाय भैंस ल रोज के जंगल में चराना," ऐसे करके पितऊ ह जंगल के ओर धीरे-धीरे जात रहिस। जंगल पहुँचत-पहुँचत तो सूर्य ह मुड़ी में हो गे रहिस, माथा में चढ़ गे रहिस, बीचों-बीच 12 बजे के समय होथे ना संगवारी हो, वइसने हो गे रहिस हे। चारों कोती हरियर-हरियर पेड़, झाड़ी, झुरमुट अउ विशाल बरगद के पेड़ रहिस हे। डार म पंछी मन चहकावत रहिस हे, चिरई चुलगुन मन चींव-चाँव करत रहिस हे, अउ पितऊ ह अपन बांस के लाठी ला ठुकुर-ठाकर करत आराम से अपन भैंस गाय ला चरात रहिस। फिर धीरे-धीरे जंगल के अंदर जावत-जावत ओला थकासी लग गिस, त ओहा एक ठो बरगद के पेड़ के नीचे आराम करे बर सोचथे। गांव वाले मन के कहना रिहिस कि इही बरगद के पेड़ म परेतिन के डेरा हवय। अउ पितऊ ह ए बात ला नइ मानत रिहिस, ओहा ओही बर के नीचे जाके बइठ जाथे अउ एती ओती ला देखत आराम करे धर लेथे। हवा सर-सर चलत रिहिस हे, फिर जइसे ओह बइठे रिहिस हे, ओला मतलब अचानक से पेड़ के शाखा में परछाई दिखथे। पितऊ ह अपन आँख म विश्वास नइ करिस, "का हे ये चीज ह? कोई सपना देखत रहेंव का?" अइसे करके मतलब ओह ये बात ला टाल दिस। फिर धीरे-धीरे एक सुंदर रहस्यमय आकृति ओखर सामने आथे। एक लड़की जो लाल साड़ी म, जेखर काला-काला बाल हे, ओहा हवा म झूलत उतरथे। पितऊ ह डर के मारे हक्का-बक्का हो जाथे। फिर वो धीरे-धीरे अपन मन म कहिस, "कोन हस तेहा? का ते सच में परेतिन हस?" परछाई धीरे-धीरे नीचे झुकिस, पितऊ के करीब आइस, तो अइसे लगतिस मानो कोई पुराना हवेली के रहस्य जागत हे। पेड़ के तना म परेतिन ह बइठे रिहिस अउ वो ह पितऊ संग बात करे लागिस। पितऊ ला मतलब ओखर रंग रूप ला देख के पितऊ ह ओखर करा मया करे लागिस। धीरे-धीरे इही सिलसिला चलत रिहिस। पितऊ ह आतिस, गाय भैंस ला धर के उही पेड़ के नीचे बैठ जातिस, त ओ परेतिन ह भी आतिस, ओ लड़की ह। अब पितऊ के नजर में तो वो लड़की रिहिस, लेकिन वो ह एक परेतिन रिहिस। तब पितऊ ला ओखर से मया हो जाथे। डेली ओखर मिलना रिहिस, अउ परेतिन भी पितऊ ला नुकसान नइ पहुंचात रिहिस। धीरे-धीरे पितऊ ला सुबह शाम ओखरे सुरता आत रहिथे, घर में आके बइठे तभो। फिर एक दिन ओहा सोचिस, "आज एला मैं ह बिहाव के बारे में बोलथंव, मोर जीवन साथी बनही का?" अइसे मन में सोच के पितऊ ह फिर जंगल की तरफ निकलिस। अउ जाके ये बात ला ओ लड़की ओ परेतिन ला बोलिस। परेतिन कुछ समय शांत रहिस, ओखर बाद बोलिस, "ए नइ हो सकय पितऊ, चल मैं तोला अपन सच्चाई बताथों। मैं कोई लड़की नो हरंव, मैं एक परेतिन हरंव, जोन इही बरगद के पेड़ में रहिथंव।" अइसे बात ला बता के परेतिन ह गायब होगे। अउ पितऊ ला बहुत ज्यादा प्यार रहिस परेतिन से, त ओ जंगल में ओला खोजे धर लिस। खोजत खोजत ओ जंगल के आवर भावर घूमत रहिस। लोगन मन ला वो ह ओखर बाद से कभी दिखाई नहीं दिस। अउ अजीब अजीब जंगल ले आवाज आथे, "कहाँ हस तेहा? मैं तोला कब के ढूंढत हंव, मैं तोर से अब्बड़ मया करथंव।" अइसे अइसे मतलब पितऊ के आवाज आथे। और गांव के आदमी मन भी बहुत खोजिस, लेकिन पितऊ मिल नहीं पाइस। और लोगन मन के कहना ये भी है कि पितऊ आज भी वही जंगल में घूमत हे। अउ गांव वाले मन वो जंगल तरफ जाना ही बंद कर दिस। त पितऊ परेतिन के प्यार म आज तक जंगल में भटकत हे। त ये रहिस आज की कहानी संगवारी हो। कहानी आप मन ला कइसे लगिस जरूर बताहू, अउ अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक करहू, अउ मोर सब्सक्राइबर मन खास करके कमेंट में जरूर बताहू, का मैं कहानी ला अब अइसने बनावा कि पुराना अंदाज में बनावा, एआई वॉइस वाला, जरूर बताहू कमेंट में।